प्रदेश म नगरीय निकाय चुनाव के तैयारी में अब केवल कुछ दिन ही बचे हे। एखर बीच में भाजपा कांग्रेस के बीच में आरोप प्रत्यारोप और बयानबाजी के दौर शुरू हो गए हे। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के चिरमिरी नगर निगम में 40 वार्ड हवय। यहाँ पिछला 5 साल बीते जाए के बाद आगामी चुनाव ल लेकर के विकास कार्य के समीक्षा और राजनीति शुरू हो गई हे। एक कोति मनेंद्रगढ़ के विधानसभा के विधायक और प्रदेश के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल के कहना है कि भाजपा सरकार ह क्षेत्र में पिछला लंबा समय से जोन विकास के काम रुके रहिस हे, ओला तेज गति से आगू बढ़ाए के काम करत हे। जो भी हम लोगों ने विकास किया था, उसके केवल लोकार्पण करने का काम इन्होंने किया, जनता के साथ झूठा वादा करने का काम किया। क्षेत्र में जो है, नगरीय निकाय क्षेत्रों में चाहे सफाई हो, चाहे सौंदर्यीकरण हो, सारा चीज जो है ठप पड़ गया। शहर में गंदगी फैल गई, सड़कों की हालत खराब हो गई और चारों तरफ जिस प्रकार से अविश्वास का वातावरण 5 सालों में तैयार हुआ, भय का वातावरण तैयार हुआ, तो कहीं ना कहीं चिरमिरी की जनता ये सब जानती है। और आज यही कारण है कि चिरमिरी की जनता डबल इंजन सरकार के साथ मिलकर विकास की राह पे जाना चाह रही है। उहें, कांग्रेस के पूर्व विधायक डॉक्टर विनय जायसवाल के कहना है कि यदि चिरमिरी क्षेत्र में या फिर विधानसभा क्षेत्र में भ्रष्टाचार के मामला बढ़त हे, तो एखर बर निश्चित रूप से राज्य के भाजपा सरकार ही जिम्मेदार हे। कांग्रेस नेता ह स्वास्थ्य मंत्री ऊपर भी आरोप लगाइन कि ये क्षेत्र में जो भ्रष्टाचार होए हे, ओमे भाजपा के संबंधित पदाधिकारी मन ला काबर नहीं कार्रवाई करके जेल भेजे जात हे, जबकि भ्रष्टाचार ला मिटाए के भाजपा सरकार ह कतको घांव संकल्प दोहरा चुके हे। उहें, अब ये सवाल उठत हे कि चिरमिरी नगर निगम में ए दारी महापौर कौन चुने जाही, काबर कि ए बार मतदाता डहार ले सीधा चुनाव के जरिए ही महापौर के चुनाव होना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।